जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल युक्ति गायकवाड़ सीजी व्लॉग में। मैं अभी स्कूल में हूँ और मैं जात हूँ स्कूल गेम की तरफ से रायपुर बालाजी विद्या मंदिर स्कूल फेंसिंग में। तो चलो जाए के बाद मिलथों संगवारी हो आप मन ला। संगवारी हो, हम अभी मैच में जात हन फेंसिंग खेले बर पूरा स्कूल के। मोर फ्रेंड मन भी जात हे, अंकुश भी जात हे। हमन अभी स्टेडियम पहुंच चुके हैं। फुलेश्वरी, डिम्पल और सोनम, अंकुश, हम पांचों कोई पहुंच चुके हैं स्टेडियम। तो चलो, मैं बाद में मिलता हूँ आप मन ला। संगवारी हो, हमन यहाँ पास बैठ के वेट करत हन। अभी तक हमर गेम स्टार्ट नहीं होए हे, अभी अनाउंसमेंट चलत हे, तो गेम स्टार्ट होही तब मिलथन संगवारी हो। संगवारी हो, गेम स्टार्ट हो गए हे, अभी पहला राउंड चलत हे इंकर। संगवारी हो, मोर फ्रेंड अभी खेलने जाने वाला है, एपी में है, पूरा तैयार हो गए है, तो एकर मैच दिखाहूँ मैं आप मन ला। एपी में है संगवारी हो फुलेश्वरी हा। संगवारी हो, फुलेश्वरी खेल के आगे, कैसे लगिस खेले हस त? एकदम मस्त यार। अब पता नहीं भगवान के हाथ में मैं जीता कि हारा। ये हरा तो पहले। तो मैं रिजल्ट आखिरी में बताहूँ संगवारी हो, तो लास्ट तक बने रहू वीडियो में, रिजल्ट आप मन ला लास्ट में मिलही। फ्रेंड हरे, हमर इवेंट में मिले रहे हन तीन, बहुत दिन के बाद आज मिले हन, अच्छा है ना। और एक और फ्रेंड है, उधर बैठे हैं। हाय, मोला बहुत अच्छा लगिस हे, बहुत दिन बाद मिले हन हमन। हाँ। संगवारी हो, ये हमर स्कूल के प्लेयर हरे, ये अंकुश। इसका भी मैच चल रहा है अभी, मैच चलत हे संगवारी हो अंकुश के, देख सकते हो। संगवारी हो, देखो फिर से होवत हे इंकर, गिर गे रिहिस तेकर वजह से। संगवारी हो, टिंकल के ड्रेसअप होथे, पूरा पहन चुके हे ड्रेस। और बस ये जाने वाला है खेले बर। तो वेपन संगवारी हो, मोर फ्रेंड खेलत हे टिंकल हा, ये हरे टिंकल। संगवारी हो, मोर पारी आने वाला है अभी और एकदम डर लगत है मोला कि पता नहीं का होही, हारूं कि जीतूं, कुछ पता नहीं है, लेकिन ये पता है कि टिंकल जीत चुके हैं। बधाई दे संगवारी हो टिंकल ला। मेरा अभी तक रिजल्ट नहीं आया है, पता नहीं क्या हुआ। तो अभी ना रिजल्ट लास्ट में मिलथे संगवारी हो, लेकिन ना हमन दीदी से पूछ ले हन कि टिंकल जीते हे कि हारे, तो ओकर पता चल गया कि वो जीत चुके हैं। और हम दोनों बस बचे हन संगवारी हो खेले बर। ये तीनों के गेम फिनिश हो चुके हैं, हम दोनों बस बचे हन। अब देखो कब होथे हमर, अभी हमर तो कोई भी नाम अनाउंस नहीं होहे, अनाउंस होही तो मिलथन संगवारी हो। अब संगवारी हो, यहाँ पास मैं हाय करत हूँ और यहाँ पास फोटो सेशन चलत हे गेम कंप्लीट होए के बाद। संगवारी हो, हमर मैच खतम हो चुके हे। अभी हमन जात हन घर। बालाजी विद्या मंदिर स्कूल आए हन, देख सकत हो। तो हमर अभी गेम फिनिश हो चुके हे, तो हमन अभी घर जात हन। तो चलो संगवारी हो, मैं घर पहुँच चुके हूँ और गाड़ी में वीडियो बनात नहीं बनिस हे, क्योंकि बहुत झन आए रहेन हमन ह, तेकर वजह से। तो मैं घर पहुँच के बनात हूँ वीडियो। तो मैं हा फेंसिंग के रिजल्ट मैं हा बतात हूँ कि मैं जीत चुके हूँ फेंसिंग में। आज के व्लॉग ला और कंटिन्यू करथन कि अभी मैं आ रही हूँ, मैं कपड़ा वगैरह चेंज कर चुके हूँ और अभी रोटी सब्जी खात हूँ। मैं सुबह से कुछ नहीं खा रही हूँ, क्योंकि वहाँ लंच करे के समय ही नहीं मिल पाए रहिस हे। तो मैं जो ले गए रहूँ ना टिफिन, वही ला खात हूँ, रोटी और टमाटर की चटनी। तो चलो, खाए के बाद मिलत हूँ मैं आप मन ला। संगवारी हो, मैं खाना खा चुके हूँ। अभी मैं खात हूँ ये चिक्की। कौन कौन ला पसंद है बताहू, मोला तो ये बहुत पसंद है संगवारी हो। तो चलो, मैं खाए के बाद मिलत हूँ आप मन ला। संगवारी हो, आज के वीडियो ला मैं यहीं पास एंड करत हूँ। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दूहू, चैनल ला सब्सक्राइब कर दूहू और बेल आइकन ला प्रेस कर लूहू, जेकर से मोर हर एक वीडियो के नोटिफिकेशन आप ला मिलत रहे। और मोर अइसने छत्तीसगढ़ी नवा नवा व्लॉग वीडियो देखे बर और शॉर्ट्स वीडियो देखे बर मोर चैनल युक्ति गायकवाड़ सीजी व्लॉग ला सब्सक्राइब कर दूहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।